जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ के नवा नेता प्रतिपक्ष बनिन नारायण चंदेल। पुरंदेश्वरी हा बीजेपी विधायक दल के बैठक म करिन ऐलान, संगठन म घलो फेरबदल संभव। छत्तीसगढ़ म होही अग्निवीर के भर्ती, आर्मी के वेबसाइट म 3 सितंबर तक कर सकत हे ऑनलाइन आवेदन, रायपुर म भर्ती रैली। साहिबाबाद ले दुहाई के बीच 17 किलोमीटर म होही रैपिड रेल के ट्रायल, तैयारी शुरू। ज्ञानवापी मस्जिद के मसला बर इलाहाबाद हाईकोर्ट म 30 अगस्त के होही सुनवाई। बिहार के कानून मंत्री ऊपर किडनैपिंग के आरोप, लालू बोलिन झूठा हे मामला। भारत ला नंबर 1 बनाए बर 130 करोड़ लोगन राष्ट्रीय मिशन ले जुड़े, केजरीवाल ह कहिन। बीजेपी ह संसदीय बोर्ड ले गडकरी और शिवराज ला हटाइन, येदियुरप्पा सोनोवाल ला जगह, 15 सदस्यीय चुनाव समिति के घलो ऐलान। खनन पट्टा विवाद बर सुप्रीम कोर्ट ले हेमंत सोरेन ला अंतरिम राहत, याचिका बर फैसला सुरक्षित। बॉयकॉट बॉलीवुड ट्रेंड बर बोलिन अर्जुन कपूर, अब लोगन मन हद पार कर दिए हे। मनी लॉन्ड्रिंग केस म ईडी जैकलिन ला आरोपी बनाइस, आज कोर्ट म पेश हो सकत हे चार्जशीट। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।